पई ए खेला खेला पई ए आए स्वामी जी। आए केना राम पई आए पटना पुराना गाँव और मैं तेरा बेम करा भई ए स्वामी जी। हरिणिया स्वामी हाँ नहीं कानियो ऐ संसार में कोई नारी अगर विधवा भा जाए आप हरिणिया हैं अंकित कुमार बगेबा के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में बड़े सरदार से 22 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, सिर में सेवाएं होंगे। आइए आप हैं बुधराम बगेबा 31 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, सिर में सेवाएं देंगे मां सरस्वती। स्वामी हाँ हरिणिया पति के सपना में सती चल जाइए स्वामी उचित के बात आइए चले आप है सोनू राम भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से 15 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, दिन दुना रात चौगुना होंगे। स्वामी हाँ हरिणिया हमरे महल के भोजन करा दा स्वामी, तू दोसर शादी क्या ली। हे हे हरिणिया, हरिदास आज तक कोई नारी पर हाथ नहीं उठल के हरिणिया। हमरा बस के बात नहीं छै कि तोरा बद्ध क्या के गुरु महाराज के भोजन करा देबै। आइए आप है अंकित कुमार छोटा सा बच्चा शानदार भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए इन दाने महादाने को भगवान की ओर से शुभ आशीर्वाद, जुग जुग जिएंगे छोटा सा बालक। स्वामी हाँ मन मान तो रही हो नहीं तो बेटा के कुछ दिन में शादी क्या दिहो, घर पुतोह लाभ लिहो। हरिणिया, अहाँ बेकार बात आइए। बोलै छियै हरिणिया। आप हैं विवेक कुमार बगेवा के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए आप हैं कामेश्वर यादव सभा टोल के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। स्वामी हाँ दूध हरिणिया से भर के मीठा छै, माँ के आंचल से, माँ के आंचल से भर के राजा ने छै, माँ के आंचल से भर के राजा ने छै, राजा नहीं छै, राजा नहीं छै, राजा नहीं छै, माँ के आंचल से भर के राजा नहीं छै, माँ के आंचल से भर के राजा नहीं छै। सब श्रोमणी श्रोता भगवान आए जय हो। जाड़ा चल गेलै, गर्मी आबि गेल छै। हाँ केतनो मोटका से मोटका तोशक बना लियो, रजाई बना लियो, हाँ माँ के आंचल के अंदर जे शगुन है छै ने, केतनो राजा बढ़िया रहे ओहिमे नहि आबि सकैया। एहि लिए कहल गेलै इयो यो जयपुर जय बाबू के मानै छै, हे यो जय बाबू के मानै छै, ओकरा कोनो जन्म मे कमाय नहि छै, ओकरा कोनो जन्म के कमाय नहि छै, कोनो जन्म में ओकरा कोनो जन्म के कमाय नहि छै, ओकरा कोनो जन्म के कमाय नहि छै, माँ के आंचल सबर के राज ए। स्वामी। हाँ हरिणिया। पति के सपना में सती चल जाइए स्वामी, उचित के बात छे, लेकिन सती के सपना में आइए, आप हैं आशीष कुमार, घर बगेबा के रहने वाले हैं। शानदार 15 रुपए से पुरस्कार भेजे हैं। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। एगो पर्ची पे सब आदमी लिख के लगाबू, देखनाइयो जरूरी छै। माँ बहन सब बैठल छै, सब आदमी। स्वामी। हाँ हरिणिया। हमरे मार भोजन करा द। हाँ। हरिणिया। कुछ दिन में बेटा के शादी का लिहो, घर पुतोह लाब लिहो स्वामी। आप हैं ज्योति कुमारी, 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। हरिणिया। हाँ। हाँ स्वामी। अपने अगर ई बात कहै छियै हरिणिया, ई सत्य बात नहीं छै। सत्य हम केले छी गुरु महाराज के साथ। हरिणिया, हमरा मार के गुरु महाराज के भोजन करा दियो। स्वामी। हाँ। एहो दोनों टा बैठ के विचार, बैठ के। ऐ संसार में स्वामी नाथ, हम बोलो ने। जेकरा हाँ। पति नहीं है, ओकरा साथ में 10 दिन रह के देखियो सब। हे हे हरिणिया। जै नदी में पा नैया छे, नैया के खेबैया नहीं है स्वामी, हाँ। उ नदी हे के हे धारा का रैते हरिणिया, किंतु बारह बारह गई जनिया हे होई, बारह बारह गई जनिया हरिणिया, हैया हरिणिया है पटना है पूरना नागार में। हर मैं का मर क्या है स्वामी ना, भोजन है का रहिए दीहने दीह स्वामी नाथ विप्राने होइमा आत्मा के देश बिंदु। हमारे जे मरा का पिया हुआ हेलो। विप्र का हो जन्म करई है किया हे सामिना, किया हे बिया हुआ, हमरे मारा क्या करई है तू भोजन न हो रहा। किया हे बिया हुआ, हमारे हमारा क्या भोजन करा हे। हरिणिया, बात के मान जाओ हरिणिया। हम अहाँके कहै छी कि जल्दी हमरा मार के गुरु महाराज के भोजन करा दियो। पिताजी हो। हाँ। कथी ले लड़ै छो? बेटा, तू जाके ई संसार में खेलोगे बाबू, ई हमरा दुनू जीव के बात छे। बेटा, तू जा पटना नगर के बाल बच्चा के संग में खेली हो बेटा। पिताजी। हाँ। देखै छियै कि लड़ि रहल छौ दुओटा। तोरा कहै छियै बेटा, तू ऐसे बात में नहीं पड़िए बाबू। बेटा, तू जा जा, बच्चा छो, जा खेले ले। हमरा दुनू जीव के बात छे बेटा। पिताजी। हाँ। जब तक अपने बतेबै नहि तऽ हम जाय वाला नहि छियै। तू नहीं मानबो की? नहि। बेटा, हे हो अपना द्वार पर जे गुरु महाराज एले रहे बाबू, हे हो हमरा से सत करा लेलकै बेटा। सत करा के कहलकै, हे हरिदास, हम मधु मांस के भोजन करबै। बेटा, मधु मांस ले सुजागंज बाजार गेलिए, नदी किनार गेलिए। हे हो खड़होर में गेलिए मरल गाय उठ के जी गेले, नदी में गेलिए मरल लाश भूत बन के दौड़े लागले, बाजार गेलिए इल्मा कलमा दोनों भाई निकल गेले। बेटा संसार उदास लागैया, आय हमरा दरवाजा से अगर गुरु महाराज भूखल चल जेते बेटा तई हरिदास के संसार में नाम उठ जेते। बेटा सत्य के कारण कहै छै कि हमरे मार के गुरु महाराज के भोजन करा दियो। आओ पिताजी। बाबू की कहै छौ तू? आओ किया बोली बोला लाओ, ए ओ बोलिया ओ ओलिया अत बोला बेन कैला ए हो पिताजी। बेटा एने आवा, तू ऐसा बात में नहीं पढ़िए बेटा, तू ऐसा बात के नहीं जान हो। अब हो की पिताजी, ए हो हम राज बाधाओ, ए हो पटना हो नागा आर में अतकार बेन करिया ए ओ पिताजी। बेटा तू ई बात नहीं बोलहो बाबू, ई बात विश्वास नहीं है वाला ये बेटा। हम सत्य कर लिए बेटा, अपन प्राण के हम गमा देबै बाबू। संसार में की कहते कि हरिया अपना बेटा के मार के गुरु महाराज के भोजन करल के, अपना दोनों प्राणी संसार में जिंदा छे बेटा। पिता हो जी। हाँ बाबू। हमारा मार के भोजन करा दो। बेटा तू बात के मान जो बाबू। ए हो पिताजी। हरिनिया बेटा बात के नहीं मान रहले लो हरिनिया। ध्यान देवे आदरणीय सियालाल बाबू ग्राम बगेबा, अपने से टाइम भए गेलै, अपने आवे के कोशिश करियो। हेलो स्वामी। हाँ ठीक छै स्वामी। और ये आप है नीतीश के माँ बगेबा कराने वाले 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आप हैं आयुष राम बगेबा के हैं, शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। और आप हैं सत्यम के दादी 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आप हैं प्रियांशु कुमार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आप हैं रुपेश 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आप हैं मनीषा कुमारी 25 रुपए से पुरस्कार भेजे हैं। और आप हैं राम प्रसाद वार्ड पंच शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। हे हे हरिनिया। और आइए आप हैं अरविंद जी के माता जी शानदार 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए इन सभी दानी के घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत का पार होंगे। हे बाबू। आइए आप हैं संतोष और सोनू शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। हे बाबू भैया माँ बहन सब। आइए आप हैं बगेबा युवा संगठन की तरफ से शानदार 201 रुपए का पुरस्कार आए हैं। हम लोग चाहेंगे इनके युवा कमेटी की ओर से जो पुरस्कार आए हैं उनके लिए एक बार जोरदार ताली बजाकर इन सभी युवकों को आशीर्वाद दे दीजिए। गोविंद आइए। जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। हे हे बाबू भैया माँ बहन सब। आइए आप है भवानंद के माँ शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। देखबे आशीर्वाद के मतलब ई नहीं भेले कि भए गेलै, श्री मुख से आशीर्वाद दे दियो कि युवक और आगे बढ़े, ऐसे नहीं जग कराबेत रहे। और आइए आप है रामरूप मेहता सुखासन के रहने वाले हैं। शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे। सब आदमी ताली बजा के हुए युवक सबका आशीर्वाद दे दियो। गोविंद जय जय गोपाल जय जय, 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 ब्रह्मा की जय जय, विष्णु की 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 जय जय, राधा रमन हरि गोपाल जय जय, राधा रमन हरि गोपाल जय जय, राधा रमन हरि गोपाल जय जय। राधा रमन हरि गोपाल जय जय। अभियो अबे सीन बढ़िया छे, कोई भागियो नहीं। सब आदमी बचियो, 1 घंटा और टाइम दियो। बाबा के कहब से बंद करे ले, लेकिन कुछो पाठ क्या दिल जाए। ए स्वामी। हाँ हरिणिया। बेटा नहीं मानतो स्वामी। आइए आप भाई दीक्षा कुमारी 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए छोटी से बच्ची को भगवान की ओर से शुभ आशीर्वाद। हे हे हरिणिया। पिंटू। तू तो ठीक कहे छो हरिणिया। अब देखो चल गेले खेले ले। बेटा खेले ले चल गेले स्वामी ना। हाँ। हमरे मार के भोजन करा दे स्वामी। हरिणिया तोरा बार बार कहे छो कि हरिदास कोई औरत पर अभी तक नारी पर हाथ नहीं उठे लग गए, हमरा से तोहर बध नहीं भा सकते हरिणिया। पिंटू स्वामी। हाँ। जात नहीं बचतो पटना नगरी में। हरिणिया तोरा बार बार कहे छे कि हमरा बध कर दो। नहीं स्वामी, पति के समना में सती चल जाइए स्वामी। हरिणिया हे हे रघुकुल के पिंटू। रीति हरिणिया सात चालिए अब हे दुलरिया, सात चालिए अब दुलरिया, मान ली है हरिया के हे बचा ले। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा नहीं मानता स्वामी, खेना माँ बाप के समना में बेटा खे बध करभो स्वामी। हरिणिया कौन मालिक एकरा कपार पर बैसल ये हरिणिया? स्वामी भगवान है, ए दुई गो न चार गो नहीं एक बेटा दिलकै, सेहो बेटा स्वामी है मरे के लिए तैयारी है। ए हो की स्वामी ए। हाँ हरिणिया। भगवान दुई गो ने चार गो एगो बेटा दिलक। हरिणिया। ए है क्या कर है बेटा है कहाँ पई तेरे क्या कर बेटा रे कहाँ पई रे सुगा कहाँ पई रे पटना पूरा में रे यह। हरिणिया कान हो ने। स्वामी। हरिणिया, हमरा धैर्य नहीं बांधल जाई। हरिदास अपना मत से कोई काम नहीं करे हरिणिया। जब तक अपने आदेश नहीं करबे तो हम बध नहीं कर सके छियै हरिणिया। स्वामी। हाँ। क्या नाम पत्थर के छाती बनई पई है। हरिणिया, अगर अहाँ कानबै तो हम बध नहीं कर सकबै हरिणिया। सब चलि जेतै। हे हे हरिणिया, जे करबे जल्दी में करियो स्वामी। जब बेटा के बध करबै हरिणिया। और आइए, हाँ। बेटा के वध पर आप हैं सुधीर के माँ खुश होकर शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं, जो कि सभा टोला के हैं। आप हैं अनिल के माँ 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आप हैं दिलीप पासवान 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। और आप हैं इस बेटा के मरने पर विलाप को देखकर योगेंद्र यादव के माँ 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। हरिणिया। हाँ स्वामी। सभी दानी महादानी के घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सेवा देंगे। हे हे हरिणिया। स्वामी। हाँ। जे करबो जल्दी काला स्वामी। हरिणिया। बाबो भूखल चल जेता। हे हे, घर के गहिल के साक्षी राख लै छै हरिणिया। हे हे बाबा धर्मराज के हे हो रही हो सहाय धर्मराज बाबा रही हो सेवक के ताहु हो उपाय। एक पता लैके छतिया जगदम्बा, एक पता लैके छतिया जगदम्बा के मैया काना के हमें ले के बना। सरवन। वो नहीं रवि कुमार सरवन। एगे रही है सहाय गही रमाय जगत हम आगे रही है सेवक के ताहु के उपाय। एक बारात के जात नस जगदम्बा गई बेटा के पोसलियै आम गे। आ एहो तो रैता बाबा हो सुमैरा के बाबा बेटा के बाधा करियै हे हौया। सरवन। एक सुख के बेरा में छीना लकई, एक सुख के बेरा में छीना लकई। सरवन। जगदम्बा छीना लकई के बेटा हमारो सगे नहीं ये भी आपको। ए स्वामी। हाँ हरिणिया। सरवन कुमार। जे करबे स्वामी यहाँ करी। हे हे हरिणिया। आप आए विकास कुमार बगरवा के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। हरिणिया। हाँ स्वामी। हमरा आँख में अपने पट्टी बांधि दियो, हम बध कर देबै हरिणिया। स्वामी, ठीक छै, हमरा आब धैर्य नहीं जात बांधल स्वामी। ठीक छै हरिणिया। एहो बेटा का बाधा मैं करियई बाबा। मालिक की करे छो गुरुदेव? हे परम पिता, हे परमेश्वर, ओ बाबा धर्मराज, ए हौ सात के हौ कारणमा, बाबा बेटा के बाधा कैलिए हे हौया। ए हो सत्य के कारण बेटा के ठाकुर जी कलिया हो बात हे हो ना। ए हौ ये हना हौ जा चनिया, बाबा नहीं दी हो दुनिया साना हे हौ सा। ए हो ए है न जाता ना नहीं है बाबूजी दुलारूबा जाते हो दुनिया ए संसार। हरिणिया, जल्दी से ना मधु मांस बना के गुरु महाराज के भोजन करा दियो। सरवर। बिजली स्वामी। ए बिजली बिहारी। स्वामी, बेटा इस संसार से चल गए स्वामी। हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। जा सरवन स्वामी। हाँ हरिणिया। ए हाँ, बेटा संसार से चल गेलै। हाँ। जा छे बेटा के मुंडी ओटा काट के राख लेबै सब। ठीक है, जल्दी से ना बना दियो ना तो गुरु महाराज अपन दरवाजा से चल जेते हरिणिया। जब जब याद बेटा खेते सब। हाँ। सूरत ओटा देख के धैर्य बांध बिजली। ठीक है हरिणिया, जे अपने करबे जल्दी करियो। स्वामी। हाँ। अहाँ तब तक बाबा से बात करियो, बाबा लग बैठियो स्वामी। ठीक है हरिणिया, हम बात करै छियै। भगवान हो, हमरा सन अभागिन माँ इस संसार में नहीं दिहो विधान। बेटा कमाल का हो, अभागिन माँ बेटा के मांस के सिझावे ले जाइए। और ये आप हैं राहुल कुमार, शानदार 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आब लागे चा हमार प्राण नहीं बचता। महाराज, थोड़ा सा विलंब रह गए गुरुदेव, अपना के जरूर हरिदास के दरवाजा से भोजन करा के जरूर भेजबे गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। ए बाबा। भा सकै छै हमर प्राण तेज दबा। गुरुदेव, ये बात अपने नहीं बोलियो, परमात्मा अपना के टाइम से पहले भोजन करा देबे गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। तुरंत भोजन बना के अपने के भोजन करा रहल छै, अपने के भोजन तैयार भए रहल छै गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ। अकल भूखल ब्राह्मण मर जता, तोरा ब्राह्मण बद लिखता। गुरुदेव, ये बात नहीं बोलियो, परमात्मा अपने के बार बार विनती करे छिए बाबा कि अपने के जरूर अवश्य हरिदास भोजन करा के अपने के दरवाजा से छोड़ते महाराज। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। बहुत लेट भए रहल ये। हजूर, तनिए टा लेट में अपने के भोजन भए जेते महाराज। ठीक छै हरि सेवक, जल्दी करो। अपने आराम करियो बाबा। ठीक छै। भोजन के सामग्री तैयार भए रहले गुरुदेव। ए हो पिया जा चना में जाचै छा, बाबा जाचै छा हरिया गोमा कहे हौया। ए हो